आज हूँ पवित्र दिन आज हूँ खुशीर दिन राखी बंधन उत्सव। अरे माँ से नाना प्रकार मिष्ठान प्रस्तुत अच्छी समय को अपेक्षा न करी शीघ्र आरंभ कर राखी बंधन उत्सव। ठीक है बापा। राखी भाई प्रथम तो आखिटा बंद कर भौणी चले ठीक अच्छे भाई मुझे बंद करुच्छी तो हाथ देखा भौणी तो पाउना देउछि देखेनी अरे बाबा तू कौन कलु तू पाउना बदल रे तो भूल तू कहीं कम बोली बाबा ते खंडिया हो जाए। अरे माँ तू व्यस्त रे सब ठीक हो बापा बापा मोर भूल हो जाए बापा मु जानी नथिली दांत बाजी खंडिया हो जाबा बोली ए भौणी ए तो भाई तपन क्षमा कर दे भौणी भाई आ एमिति मो तते कथा कहली भाई हां भौणी मु तते कथा दोछु भौणी आ केबे बे दुष्टामी करिबिनी चले ठीक अच्छे भाई मो तते क्षमा कर देछि भाई राखी मिष्ठान तते खवाली काहे के खाए ना भाई ना राखी बापा माँ होचंती जंता ठाकुर प्रथमे तांको मिष्ठान खुआई तापर आमे भाई भौणी खाइबा चले ठीक अच्छे भाई हां भौणी वाह बस शब्द संयोजना सतर धन माने ए शब्द शुणा मो कर्ण केते दिन अपेक्षा करिथिला। हाँ बाबा आज पूर्ण हो जाए सतर आज मु बहुत खुशी देखुच सचलता आम पुआ विद्या बुद्धि केते आगे हो जाए ये तो पुन सतरे बाबा आम मिष्ठान प्रथम खाइबा तापर तुम मारे खाइब बुझनटा सतरे बाबा तुई रत्नगर राज्य कीर्ति स्तंभ करहु अवस्थापन प्रजा निरंजन नामे उड़ाइबु जय केतन। अरे कौन कौचे शांतिलता स्वामी सतरे धन मानक देखले मोर भोक सत सब मिलि तुम ठीक कौच शांतिलता तुम ठीक कौच आम पुओ झील को देखिए आम भोग शस अरे सब मिलि जाइए। अरे कहीं ये धन मान पाखरे ए मन बंधा पड़ी अबुझा जीवन नई पाखरी घोड़ा से पाखे जाई
ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ଠାକୁର ଶାନ୍ତି ହେ କେଶବ ହେ ମାଧବ ପ୍ରଭୁ ଏମିତି ମୋ ସୁନାର ସଂସାରକୁ ଘଣ୍ଟ ଘୋଡ଼ାଇ ରଖିଥିବ ପ୍ରଭୁ ହସ ଖୁସିରେ ରଖିଥିବ ଶାନ୍ତିରତା ଆରେ ଆଜି ହେଉଛି ପବିତ୍ର ଦିନ ଆଜି ହେଉଛି ଖୁସିର ଦିନ ରାକ୍ଷୀ ବନ୍ଧନ ଉତ୍ସବ ହଁ ଆଜି ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ଏ ଶାନ୍ତିରତା ଆରେ ଦେଖିପାରୁଛ ଆକାଶର ଜହ୍ନକୁ ଏ ଆମ ଖୁସି ଦେଖି ଆରେ ନାଚି ଉଠୁଛି এই তো রত্নগড় মাটি আমার খুশি দেখিয়ে আরে গায়ে উঠুছে শান্তিলতা আরে তুমি কোন কহিছিল না আরে কুহ কুহ শান্তিলতা মু তুম মনের কথা ঠিক জানি পারুছি এ গোটে কথা কহিবে বাবা এত কোনো এ কোনছি বাবা হঠাৎ মধ্যে কাইকে ব্যাগা শিশু হচ্ছে এ মতো কাইকে কষ্ট হচ্ছে বাবা বলো তো বলো জগতর জগন্নাথ ঠাকুর তুম পলক নয়নে দেখে পাচ্ছ প্রভু এই রূপেন্দ্র দুর্দশা সাহা হুয়া ঠাকুরি সাহা হুয়া নবীনময় রাজবংশটা সমস্যারে পরিণত ঠাকুর তুমি কଣ কଲ କଣ କଲ ପ୍ରଥମେ ଏତେ ଖୁସି ଦେଲ ଏତେ ଖୁସି ଦେଲ ତାପରେ ପୁଣି କଣ କଷ୍ଟ বিধাতা লিখনম কে গরিবন বিষ মিশিছিলা যৌ ন জানিলা গুণ রাজকন্যা রাজদূত নদিলে জানি মিষ্টান্নକୁ খুয়াইলে অদ্ভুত কাহানি